रायगढ़ जिला पुसौर विकासखंड के ग्राम पंचायत कंवरिहा केंदुडीपा में महाशिवरात्रि के पावन पर्व उत्सव बेला में समस्त ग्रामवासी केंदुडीपा कंवरिहा के सौजन्य में महाशिव पुराण कथा के भव्य आयोजन के कलश यात्रा के शुभारंभ ला किया गिस हवय, जहां कथा के आयोजन में कथा व्यास परम श्रद्धेय अभिज्ञा वाले महाराज के मुखारबिंद ले 5 दिवसीय आयोजन में शिव पुराण चरितार्थ ला गीत गोविंद के माध्यम से संगीतमय रूप ले भाव विभोर होकर के कथा के रसपान ला कराही, जहां शिव महापुराण कथा के पावन अवसर बेला में ग्राम सरपंच रजनी विकास सिदार, समस्त पंच सरपंच गढ़पुर और ग्राम सरपंच सनत कुमार पटेल व युवा जनसेवक वीरेंद्र कुमार पंडा के अगुवाई में शिव मंदिर प्रांगण स्थल में भव्य कलश शोभा यात्रा के आयोजन ला किया गिस हवय, जहां भजन कीर्तन भक्ति रसधार में कंवरिहा केंदुडीपा ले कलश यात्रा के लंबा कतार ला ग्राम के चारों कोती मा भ्रमण करा करके कलश यात्रा पूजन ला गरिमा रूप ले आयोजन ला करे हवय, जहां शिव पुराण कथा महोत्सव के पावन अवसर में कथा रसधार में आसपास क्षेत्र के ग्रामीण महिला मन हजारों के तादाद में पहुंच करके शिव महापुराण कलश यात्रा ला शोभनीय प्रदान करे हवय, जहां प्रतिदिन शाम 3 बजे ले कथा के प्रसंग के रसपान ला महाराज के द्वारा में कराए जाही। जय गणेश, जय गणेश, जय माता सती पार्वती पिता हर गणराज हो, तोहे कैसे मनाओं। गौरी के पुत्र गणराज हो, तोहे कैसे मनाओं।